नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन कैसे हो? आशा करत हूँ सब मस्त संगवारी हो, हमन भी एकदम स्वस्थ मस्त हवन। संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर बड़े जन वीडियो में, बड़े जन वीडियो में, है ना। तो ना संगवारी हो, आज तो मैं एकदम नया तरीका से, यूनिक तरीका से ब्लॉग के शुरुआत करत हूँ, ऐना के सामने खड़े होके, वो भी, है ना। तो देखो, ए हरे मोर मौसी के घर हरे गा, और हमर घर के तो ऐसे बैकग्राउंड ऐसे कुछ हैच नहीं है, तो आप मन ला पता चल गया कि हमर घर नो हरे, है ना। तो ये मौसी के घर आ, लेकिन जगह जगह मिनर लगे, तो मिनर के मजा ही कुछ अलग हवे गा। ये देखो, और एती बर मौसी हवे, बेचारी काम करत हे, लइका मन हा स्नो पाउडर लगावत हे, स्नो पाउडर लगात हे। तो हमन संगवारी अभी कुछ करने वाला हन, तो आगे आप मन ला दिखात हन यहाँ के दिनचर्या हमन के कैसे शुरुआत होथे, आप मन ला दिखाने वाले हवन, ठीक है संगवारी हो। तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। ये देखो संगवारी हो, अभी ना हमन करने वाला हवन एला साफ। ए का हरे? Swimming pool. ये माँ आथे डायरेक्ट। हमारे पानी ह टिपे टिपे फिर से स्टार्ट होथे और हमन ह स्विमिंग पूल के अंदर में हवन, काबर कि नहाना हवे अगर स्विमिंग पूल में तो साफ तो करे ला पड़ही, है ना। तो एती बर साफ सफाई चालत हे, सफाई अभियान बोले जाए तो। और यहाँ पानी ह जात हे और एक दिन में मतलब 24 घंटा में हमन ला एला भरना हवे और भरे के बाद में कजरिया में कूदना हवे। बस ये टारगेट लेके चलत हवन हमन ना। ये देखो, ये धान थोड़ा थोड़ा हो गए साफ सफाई, और जितना काई वाई रहिस, गंदा पत्ता उत्ता रहिस, काबर कि पूरा चारों मुड़ा ना आमा के पेड़ हवे, त ना एला साफ सफाई करे के बाद में हमन ह पानी भरेंगे, फिर नहेंगे। और ये तरफ मस्त हनुमान जी के मंदिर हवे वहाँ पे, और ए तरफ ना हवे भोले बाबा के मंदिर, मतलब पूरा भोले बाबा बैठे रहिथे, विराजित हे, एकदम मस्त है। और जैसे साफ करत हन वैसने पानी चालू होत हे, है ना। तो आप मन ब्लॉग में बने रहो, काबर के साफ सफाई करन दे हमन ला, फिर एक बार मिलथन। अब लगिस कि स्विमिंग पूल साफ है, तैसे टाइप से। ये बेचारी काम वाली बाई मन जावत हे। साफ करे के बाद काम वाली बाई मन जात हे। ये बाई मन काम करिस हे वाला। हाँ, ये देखो, ये दे हमर आवत हे निक्की दाई ह। ले, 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 ले। कैसे लगिस हे साफ करके? अच्छा लगे। नहाबो तो वो ज़्यादा अच्छा लगे। कैसे नहाना है तो कुछ भी कर सकते हो, ऐसे टाइप से चले और कुछ नहीं। करा ना रहो। तो ठीक है संगवारी, आप मन कंटिन्यू ब्लॉग में रहो। अब नहाबो खोरबो, काबर कि पूरा गिल्ला हो चुके हवन हमन, हाँ, और पानी भी स्टार्ट होवत हे। तो कंटिन्यू ब्लॉग में रहो, बाय बाय। हो नहा खोर डरेन हमन, हाँ। और ना हमर स्विमिंग पूल ह पूरा रेडी हो गए, तैयार हो गए, मस्त। अब ना पानी भरात हे, फिर नहाएंगे ना हो। हाथी झन चढ़े हे, अब ऊपर में जाएंगे हॉल में। और देखो एकर मस्त झुलना है, वैसे झुलना झूले बर एकदम अच्छा है। और अभी जाएंगे ऊपर, अभी ऊपर में चढ़त हवन ना। ए दादा, हाय। डोकरी ढाक रही आदमी रे, ए निक्की, इसने चढ़ात हो तहू मन ह। तुमको चढ़ना नहीं है। चल, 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 चल। ए देखो, ये हरे ऊपर, अब जाना है। इस टाइप से हवे ऊपर ह। और ना मैं बोलो ना, हर जगह मिनर लगे है करके, तो ए तरह देखो, मिनर हवे। रूम में चलो, रूम में, हाँ। एती ना दो तरफ से रास्ता है, एक तरफ से, इधर से अउ हवे एक ठो। और बहुत ज्यादा ना संगवारी मन मस्ती करथन, जेकर कोई हद नहीं है। हद नहीं है। बैठ लो निया। जान लागत। देखो अभी ऊपर में हन, कितना अच्छा लगत हवे। और देखो, ये मस्त कर गाँव है। सामने में ही ना, ये देखो स्कूल हवे, और ये देखो इसी टाइप से हवे गाँव ह। ये तो घर हवे, वहाँ से पूरा स्टार्ट हवे, और इस प्रकार हवे। तो मन बैठे हवे, और मिनर में हाथ भी दिखत भी हो, है ना। अब ना संगवारी हो, एकदम यहाँ रथा ना, नोनी मन भी हवे ना, त मस्त मजा आथे। और ये तरफ ना संगवारी देखो, स्विमिंग पूल में ना इतना सारा पानी भर गए हवे। हाँ, नहाना है करके ना पानी भराथन ओमे, और साफ सफाई तो करे हवन, आगे देखे छो आप मन ह, और इतना भरा गे देखो पानी ह। नहाना अच्छे करके पूरा टारगेट से, इतना मस्त नल चलत हे कि नहा सकथन। बहुत ज्यादा अच्छा लगत हे उतरत दे। देख, पास से दिखात हूँ, कितना मस्त भर गे। और जबे पानी भरही तबे तो नहाबो गा, तेकर सेती तो टारगेट साथ। ए यहाँ कोठार हे बेका घर के, फिर मोसा गाड़ी खड़े हे। तो संगवारी हो, आप मन कंटिन्यू व्लॉग में बने रहो और आगे दिखाथन। अभी तो फिलहाल नीचे जाबो तब दिखाबो, मौसी रही जगह। और का बोलो समझ नहीं आए। आप मन कमेंट करो कि कैसे टाइप से वीडियो बनाना चाहिए मोला। और मोर राहत ले अगर मौसी घर के होम टूर देखना चाहो तो कमेंट कर दू, एक दो कमेंट भी आही तो फिर मैं यहाँ होम टूर करवा दूँ, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, सोए नहीं हन तभो सो के उठे कस दिखत हवन हमन ना। अउ एक झन सीजी लुक करे बर तैयार है, लेकिन ना कुछु मिलतेच नहीं है, ऐसे हो गए। हाँ, हो गया रे, कुछु मिलतेच नहीं है, कुछ कुछ मिलेगा। ये दे, ये देखो पौची हवे, ये हा सिक्का माला हवे, अउ का नोनी? हाँ, हमर मौसी अब चांदी करधन ला हमला दे दे हेबे, बिचारी ह। अब ये दे कलगी हवे, अब ये दे का कहिथे नहीं पता, लेकिन ये बांधथे, का कहिथे नाम नहीं पता मोला। आप मन ला पता है तो आप मन कमेंट कर दो का कहिथे तेला, है ना। और ना आज के वीडियो ज्यादा लंबा नहीं करना, आज के वीडियो बस इतना ही। लाइक कमेंट शेयर कर दो और चैनल में नया हो तो मन सब्सक्राइब कर दो। मिलता है नेक्स्ट व्लॉग के साथ, काबर कि हमर पूल में पानी भरा गे होही, स्विमिंग पूल में गा, त नहाए बर एकदम तैयार हन हमन ह। त ठीक है संगवारी, मिलता है नेक्स्ट व्लॉग के साथ में, बाय बाय।